सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार में पहला चरण के पंचायत चुनाव कल प्रशासनिक तैयारी पूरा कर लेवल गेल। काफिला रोक के अमेरिका में भारतीय मूल के आदमी से भेंट कैलन भारतीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। ऊ क्वाड सम्मेलन में भाग लेवे अमेरिका गेल हथन। ऊ आज भारतीय मूल के अमेरिकी उपराष्ट्रपति कमला हैरिस से करतन मुलाकात। महेंद्र गिरी के देल गेल भू समाधि। उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी सीबीआई से उनकर मौत के जांच के सिफारिश कैलका है। अग्नि 5 के आखिरी परीक्षण आज कैल जाए। अपन देश में 12 से 18 बच्छर के लइकन के अक्टूबर महीना से लगावल जाए कोरोना वैक्सीन। पिछलका 24 घंटा में अपन देश में कोरोना संक्रमित के संख्या 26,964 पहुंचल। कोरोना से मौत पर सरकार अब 50,000 रुपया के मुआवजा देत। पंजाब कांग्रेस में अभियोग खींचतान जारी है। पूर्व मुख्यमंत्री कैप्टन अमरिंदर सिद्धू पर साध रहलन है निशाना। साथे साथे ऊ राहुल गांधी और प्रियंका गांधी के भी अनुभवहीन कहलन है। 5 करोड़ रुपया लेके टिकट न देवे पर तेजस्वी मीसा समेत 5 नेता पर केस दर्ज कैल गेल है। विधान परिषद लेल उपचुनाव में जदयू के रोजीना नाजिश के निर्विरोध निर्वाचन तय है। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी के रामायण पर कैल गेल टिप्पणी से सियासी महाभारत मच गेल। 8,386 प्रारंभिक विद्यालय में स्वास्थ्य अनुदेशक के कैल जाए बहाली। साइकिल और पोशाक राशि लेल अब 75% उपस्थिति जरूरी न है। कश्मीर में 6 गो सरकारी कर्मी के आतंकी सभे के सहयोग करे के मामला में निलंबित कर देवल गेल। सोफिया में एगो आतंकी ढेर कर देवल गेल। अंतर्राष्ट्रीय मंच पर तालिबान के मान्यता दिलावे लेल पाकिस्तान लगा रहल है पूरा जोड़। 18 महीना से बंद नेपाल सरकार बॉर्डर खोले लेल कैलक है फैसला। नेपाल भारत समेत 12 देश से अपन राजदूत वापस बुला लेलक। स्पेन के ला पाल्मा आइसलैंड पर ज्वालामुखी फटे से भारी तबाही मचल है। ऑस्ट्रेलिया के मेलबोर्न में आयल भूकंप के झटका। पितरपक्ष के चौथा दिन पंच तीर्थ पर पिंडदान करके पिंडदानी अपन पितर लेल सूर्य लोक के कैलन कामना। खाद के मारामारी के बीच गया के जिलाधिकारी कहलन कि 7 दिन के अंदर जिला में 3 रैक में 4,640 मीट्रिक टन यूरिया आ रहा है। एगो ट्रक से 35 लाख के गांजा और 2 कार से 280 लीटर स्प्रिट गया पुलिस बरामद कैल। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के एगो मैच में दिल्ली कैपिटल्स सनराइजर हैदराबाद के 8 विकेट से हरा देलक। सनराइजर के खिलाड़ी नटराज के होयल कोरोना। पाकिस्तान से स्वदेश लौट गेल न्यूजीलैंड के क्रिकेट टीम। रोनाल्डो दुनिया में सबला बेसी कमाई करे वाला फुटबॉलर। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि अगला 2 दिन में हो सका है नीमन बारिश। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथिन, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, दिन में 4-5 बेर नीमन से हाथ साबुन से धोथिन। जो उम्र 18 बच्छर से ऊपर आई तक कोरोना के वैक्सीन जरूर लेथिन। चली चली अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन काका के राम राम।